रुस्तम मुझे अंदर में वो बाह थी भरे जेका तुझे अंदर में इंतकाम जी बाह थी भरे काद जिगर जो टुकड़ो ही अलग थी वियो इहो दुख जिंदगी भर मुझे अंदर मां कोन वींदो छा मां सिर्फ तुझे करे थो कयां तुझे करे मरण ॾियो चाचा मूंखे मरण ॾियो हूं बि बाबा खां सवाइ मां जी छा कंदुसि पहिरियां मां पंहिंजे पीउ जो बलांद कंदुसि पोइ जेकॾहिं मूंखे मारे विया न त ॾुख कोन थींदो बाक़ी पंहिंजे पीउ जे कातिलनि सां हथ कोन मिलाईंदुसि तुंहिंजे करे तूं असांजे करे जी नथो सघीं त पंहिंजी माउ ॾिनसि इहे तोखां सवाइ कीअं जी सघंदी पुट जेकॾहिं पलांद में तूं हुननि जो मुड़ुसु मारींदे छा हू तोखे छॾे ॾींदा जेकॾहिं मूंखे मारे विझंदा न त भले मारे विझनि तूं त मौत खे हिकु डुक में पी हलियो वेंदे पर मां त रोज़ मरंदसि ऐं रोज़ जीअंदसि तोखे पंहिंजी जवानी ते तरस नथो अचे तूं हिन पंहिंजी ॿुढड़ी मां ते त तरस खा बचा जेका सिर्फ तुझे सहारे जिए पई अमा मूंखे एतिरो कमज़ोर न कर खुदा खे मन जो मां घर खां ॿाहिरि कंध खणी हली बि न सघां पुट जेकॾहिं मां हुननि खे पंहिंजे भाउ जो खून थो बच कयां त तोखे बि हाणे सब्र खां कमु वठणु घुरिजे चाचा तूं चवीं त थो पर फ़ैसिले में बि ॿ थींदई ॿ जेकॾहिं असां सां नाइंसाफ़ी थी न त असीं उथी हलिया ईंदासीं ज़रूरी नाहे त ठाह करे मोटूं चाचा तूं हिते त चवीं तूं पर उते कोन कुझु हंदे अॻ में घणा चकर असां सां नाइंसाफ़ी थियूं आहिनि पर तो उते ॻाल्हायो ई कोन्हे ऐं कहिड़ो असांखे इंसाफ़ मिलियो पर पोइ बि तूं फ़ैसिलो क़बूल करे आई तब हिन वक़्तु मुंहिंजे भाउ जो खून थियल आहे खून त पोइ मां पंहिंजो पाण सां नाइंसाफ़ी बर्दाश्त कीअं कंदुसि तूं यकीन रख जेकॾहिं हींअर असां सां नाइंसाफ़ी थी न त उथी हलिया ईंदासीं अम्मा तव्हां चओ थियूं पर मूंखे एतबार नथो अचे त इहा माई जन्नत अञा बि का सुधरी हूंदी किथे हीअ बि का रन जी चालाकी न हुजे न मां इन पोयां जन्नत जी का बि चालाकी न आहे हुन दिलि सां मोकल ॾिनी आहे अदी बाई उथी चांहि जो ढुक त करे वठ हा दी मां जल्दी चांहि ठाहे थी अचां न चाची का बि तकलीफ़ न कर इन में तकलीफ़ जी धी कहिड़ी ॻाल्हि आहे न चाची चांहि जी तलब न आहे तूं असां सां वेह अम्मा नाज़ा आई है क्या? अम्मा भली आए भली आए भली आए अम्मा चाचा तव्हां ख़ुशि त आहियो न बस अम्मा ज़िंदगी जा ॾींहं पिया गुज़ारियो अम्मा तू तो खुश आई न खेरा चाचा अम्मा अब्बा नज़र कोन थो अचे धीअ माल लाइ गाह करण वियो आहे अदा मोर त माल सां हूंदो अम्मा मोर माल सां आहे बाक़ी जबल खे मां वली दाद वारनि जे वथाण ते छॾे आयो जे चई त वञी मोकिलियासि न चाचा असांखे देरि थी वेंदी वरी ॿिए चकर धीअ वरी तोखे किथे इजाज़त मिलंदी मिलंदी अम्मा मिलंदी लॻे त कोन थो धीअ शादी खां पोइ बि सुरन जो हिन चकर पहुती आई जॾहिं मर्द घर में न आहिनि पुलिस जे खौफ़ खां घर छॾे विया आहिनि पोइ आई आहीं चाची असुल ॻाल्हि अदा वारनि जी न आहे जेकॾहिं भाॼी जन्नत राज़ी आहे न त पोइ को बि न रोकींदो
पोइ अम्मा इन माईअ जे मथे ते हथ रखियूं अचो। असां त घणी कोशिश कयूं थियूं, पर सम्झ में नथो अचे त इन माई जन्नत जी कहिड़ी तबियत आहे। भाॼी हाणे हलो। धीअ राणी हाणे त आयूं आहियो। चाची पहिरियों चक्कर मोकिल दिलि सां ॾिनो था, जेकॾहिं देरि थिए त वरी मोकिल कोन ॾींदा। अम्मा तव्हां भेजा कंदा आहियो, पर कॾहिं कॾहिं तूं ॾेखारे ॾे। तो फेरी तोखे बंदूक कोन हणंदुसि। रेसा वॾा चवंदो साईं सच, साईं मुंहुं कोन था फेरियूं। तव्हां कॾहिं भरी में हो कॾहिं भाकुर में। तव्हां जी कावड़ छो न कंहिं ॿिए मथां हुजे, पर पादर असांखे ई हणो था। हा रेस ॿियनि जूं कसूर रुगो असां मां था कढो। अॻिते ईअं कोन थींदो। बस तूं दिल सां दुआ कर त ही मसलो हल थी वञे। रेस वॾा असांजा वॾा बि दरवेश आ, उहे सच चवंदा, सखणी दुआ पिट बराबर। हा फ़कीर सच चवंदा आहिनि। फ़कीर त फंद न त गंद जो गंद। हा ही वटि 100 रुपया, हाणे दिल सां दुआ कजांइ। पर हू छा चवंदो ही? हा साईं दरवेश आहियां, दुआ कंदो साईं। डोलो तूं छा चवंदो ही? अब मां चवंदो आहियां त 5 रुपया घटि, पर रेस कम खे तकड़ो पट तकड़ो। हाँ रेस गरीब जो ॿार जाॾे काॾे तयार। हा इहो हाणे दिल सां दुआ कजो। हा बाबा हा दरवेश आहियां, दुआ कंदो साईं। छोकरनि खे मोकल त ॾिनी अथमि, पर अञा कोन मोटियूं आहिनि। जेकॾहिं वली अची वियो उन्हनि खे त कुझु बि कोन चवंदो, मूंखे ई चवंदो। तव्हांखे चयमि जल्दी अचिजो, हेॾी देरि। भाॼी उतां सवेरे निकिता हुआसीं, रस्ते में मासी भागन भरी मिली वई, उन सां भेजी वियासीं। इन ॾाइण सां बि हाल हो रहिया अथव, तव्हांखे त ख़बर। छा ॻाल्हि आहे जन्नत? मुंझल मुंझल थी नज़र अची। न का बि ॻाल्हि न आहे, तोखे ओचितो ॾिसी मुंझी वियसि। तूं ॾे हाल अहवाल। पहिरियां वठाण जा चकर ॾेई अचां। अदा अनवर न आहे आयो छा? उनखे उते छॾे आयो हां। वली इहो ॿुधाए, पुलिस जो कुझु ज़ोर घटि थियो? जन्नत पुलिस जो ज़ोर अञा साॻियो ई आहे। पोइ तो हेॾां जो रुख छो कयो? खुदा न करे जे पुलिस जो छापो लॻे त पोइ? जन्नत हाणे मुंहिंजूं इहे अखियूं बि पूरियल न आहिनि जो पुलिस ईंदी ऐं मूंखे गिरफ़्तार कयूं हली वेंदी। राति हिते हूंदे? थी सघे थो त राति वापसि निकिरी वञा। रेस न्यापो कयो हो, उन सां मिलण आयो हां। भला का ठाह जी उम्मीद आहे? जन्नत जेकॾहिं असां राज़ पोइ ॾेखारियो न त पोइ ठाह थी वेंदो। वली बसि हाणे ठाह करे जान छॾाए। जन्नत टिजी थी। हा वली, मुंहिंजी दिलि में अलाए छो ख़ौफ़ वेहिजी वियो आहे। अलाह भलाई कंदो जन्नत।
मां वठाण तां थी अचां तोखां मोकिलाए पोइ वेंदुसि। इतनी जल्दबाजी न कर अड़ी जल्दबाजी। असा असा अग में एक दुख मां नहीं निकता। बस तुझा बस दुश्मन असांजे घर में अची असांजे हाव जे मथां मुंगदरन ऐं असां घर जी कुंड में वेठो हुजूं। तू अज या मां मरदुस या वलीअ खे मारींदुस। तू तकड़ न कर, मां पुलिस खे घुरायां थो। छा कयो आहे पुलिस? हाँ छा कयो आहे पुलिस? केतिरा छापा हिन महिल ताईं हणाए चुको आहीं। तू सूबेदार खे ॿुधाईंदे ऐं सूबेदार वरी वलीअ खे इतलाउ करे पोइ थाणे तां निकिरंदो। बाबा फैसले जी तारीख़ ॿधजी चुकी आहे। जेकॾहिं ठाह न थियो त मां तोसां वाइदो थो कयां त अॻियां मां हूंदुसि ऐं पोयां तूं। पहिरीं गोली वली दाद खे मां हणंदुसि। मां न तव्हां पाण कुझु कंदा ऐं न वरी मूंखे कुझु करण ॾींदो। वली दाद असांजे घर में अची हिते मूंखे मारे ॾींदो। वरी मुंहिंजे लाश जे मथां बि मातम कजो। पुट जेकॾहिं ठाह न थियो त पोइ सोचींदासीं। ठाह वञी तव्हां कयो, मां पलांद खां सवाइ ठाह कोन कंदुसि। ॿुधो न? ॾाहो थी पुट ॾाहो थी, जल्दबाज़ीअ खां कमु न वठ। बस जा नाज़ा हिते आई ऐं मूंखे ख़बर बि न पई। ॿ लफ़्ज़ नाज़ा सां ॻाल्हायां हा, पर ही मूंखे ॿुधाइण बि नथा चाहिनि। कहिड़नि सोचनि में आई जबल? वलीदाद ऐं साण वारनि जे विच में ठाह पियो थिए। पोइ इहा त सुठी ॻाल्हि आहे, इन लाइ तूं परेशान पियो थी। तोखे त ख़ुशि थियणु घुरिजे। मोर ठाह खां पोइ मौलादाद जेल खां ॿाहिरि निकिरी ईंदो। ऐं तूं छा थो चईं त मौलादाद जेल मां ॿाहिरि न निकिरे? मौलादाद जे ॿाहिरि निकिरण खां पोइ वलीदाद पहिरियों कमु इहो कंदो, नाज़ा ऐं मौलादाद जो निकाह। ऐं मां नथो चाहियां त नाज़ा जो निकाह हाणे मूंखां सवाइ के ॿिए सां थिए। हा यार, इहा ॻाल्हि बि आहे, पर तोखे पूरी पक आहे त ॿिन्ही धुरनि में ठाह पियो थिए। वली आयो हो, इहो ॿुधायो त 2 ॾींहंनि खां पोइ फैसले जी तारीख़ अथनि। जबल हाणे छा थींदो? फैसले खां पहिरियां जेकॾहिं रुस्तम वलीदाद या अनवर खे मारे विझे त रुस्तम में एतिरो दमी कोन्हे को जबल। या त मूंखे बि ख़बर आहे त रुस्तम में एतिरो दम न आहे। इहो कमु मूंखे करणो पवंदो। इल्ज़ाम रुस्तम ॾींदो। छा तूं? छा मां कंदुसि? इहो ई त रुस्तम जो कमु तूं कंदुसि। बेवकूफ़ हुजे न, मूंखे कहिड़ो लाचा जो पराई दुश्मनी जो जबो। बस इहो ई सोच त 2 ॾींहंनि जे अंदरि खुदा करे त रुस्तम कुझु न कुझु करे। जबल
रुस्तम जी तरह कम कंदो जेॾे हुनखे ख़बर पए न त वली दादा वारा किथे तरसियल आहिनि। या मूंखे ख़बर आहे त इहो कमु हाणे कीअं थींदो इहो सोचां पियो। चयो थमान सौदो वठी अचो अब्बा त को टुकुर गभो कयो त पेट में विझूं पर न कूंज वारो जव खणी विया। हाणे छल मोटन पेर तपन त पहचन हेड़ी भागन। अब्बा आयो? हां बा एडी देर छो कयव? ओ रब्बू के अस्पताल में वठी आयन उन सा हाल हवाल में बीह वियासी। हां अब्बा हाणे तबियत कीअं थस? तबियत हाणे बिल्कुल ठीक तस मन माशूक। हाँ अब्बा हाणे तव्हां हीअं कयो मानीअ जो टुकड़ो करे पेट में विझो मुंहिंजे लाइ बि टुकड़ो रखिजो त मोटी अचे खावां। मां पुछी अचांसि वञी अब्बा। अम्मा हुननि खे मथे में सूर विझण लाइ बाबो ई काफ़ी आहे। तूं न वञे न त खेर जहिड़ी ॻाल्हि आहे। ॿियो त कमु तव्हां त कुदरत वारे बख़्श करे छॾियो आहे पर मानीअ जो टुकुर बि तव्हां खां पचाइण नथो थिए पियो जो पंहिंजे पेट में खाओ। वञो वञी मानी पचायो मां पुछी अचांसि छा चवंदा त अहिड़ी बेवड़ी आहे भागन भरी। वञ वञ 5 रुपया घटि तॾहिं बि कम खे पट बुधड़े दे तारू अजायो मां सां ॻाल्हि कयमि त इहा ॻाल्हि एतिरी। हाणे हिकिड़ो कमु कर कहिड़ो? तूं अटो ॻो मां चुल्ह दुखाए वठां। चङो ठीकु आहे बि मां अटो ॻोयां थो। ठीक है बेजार मां निकरण जी तो क्या पोयां जी पारत हो जाई जिए कम संभालियूं तो अची संभाल जाए मुखे शिकायत जो मौको न मिले। मां कोशिश में लगो पियो हाँ जिए ही पुलिस जो जोर टुटंदो न वरी कठे हुंदासी। बेफिक्र थी वञो रईस तव्हांखे कंहिं बि शिकायत जो मौको न मिलंदो। बेजार जबल ॾिसण में कोन थो अचे। रईस सुबुह चए पियो त मां पीढ़ीअ ते वेंदुसि खेर में 2-3 रुपया गॾु कया अथसि। सोचाए पियो त बकरी या का रिढ वठी अचां रत रती आहे पई वधंदी। सुबुह जो निकतल आई हींअर ताईं नाहे पहुतो माल खे गाह ॾियण जो टाइम थी वियो आहे। रईस तव्हां बेफिक्र थी वञो कि जबल थोड़ी देर कई त छा थी पियो मां त हिते आहियां न। ठीक आहे पोइ मोकिलाणी नाहे। खुदा हाफ़िज़। जा माण्हू इंसान जी वहशत जो मंज़र जे ॾेखारनि था रिश्तनि खे रुलाइनि था। ही पत्थर जा माण्हू